बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़्सल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस्समीउल बसीर। पाक आहे उहा ज़ात जंहिं पंहिंजे ख़ासि बाने खे रात जे कुझु हिस्से में मस्जिद हराम खां मस्जिद अक्सा ताईं सैर करायो, जंहिंजे चौधारी असां बरकतूं रखियूं आहिनि, जीअं असां उनखे पंहिंजूं अज़ीम निशानियूं ॾेखारियूं। बेशक उहो ई ॿुधण वारो ॾिसण वारो आहे। وآتينا موسى الكتاب وجعلناه هدى لبني إسرائيل ألا تتخذوا من دوني وكيلا। ऐं असां मूसा खे किताब अता कयो ऐं उनखे बनी इसराईल जे लाइ हिदायत बणाए छॾियो जो मूंखां सवाइ कंहिंखे बि कारसाज़ न बणायो। ذرية من حملنا مع نوح إنه كان عبدا شكورا। ए उन्हनि माण्हुनि जी औलाद जिन खे असां नूह सां गॾु सवार कयो, बेशक उहो वॾो शुक्रगुज़ार बानो हो। وقضينا إلى بني إسرائيل في الكتاب لتفسدن في الأرض مرتين ولتعلن علوا كبيرا। ऐं असां बनी इसराईल जी तरफ़ किताब में वही मोकिली त ज़रूर तव्हां ज़मीन में 2 भेरा फसाद फैलाईंदो ऐं तव्हां ज़रूर वॾो गुरूर कंदो। فإذا جاء وعد أولاهما بعثنا عليكم عبادا لنا أولي بأس شديد فجاسوا خلال الديار وكان وعدا مفعولا। पोइ जॾहिं उन्हनि 2 भेरनि मां पहिरें भेरे जो वाइदो आयो त असां तव्हां ते पंहिंजा बाना मोकिलिया जेकी सख़्त लड़ाई वारा हुआ, सो उहे शहरनि जे अंदरि तव्हां जी ॻोल्हा में घिड़ी पिया ऐं ही हिकु वाइदो हुयो जंहिंखे पूरो थियणो हो। ثم رددنا لكم الكرة عليهم وأمددناكم بأموال وبنين وجعلناكم أكثر نفيرا। पोइ असां तव्हांजो ग़लबो उन्हनि ते वरायो ऐं मालनि ऐं पुटनि सां तव्हांजी मदद कई ऐं असां तव्हांजो तादाद बि वधाए छॾियो। إن أحسنتم أحسنتم لأنفسكم وإن أسأتم فلها فإذا جاء وعد الآخرة ليسوءوا وجوهكم وليدخلوا المسجد كما دخلوه أول مرة وليتبروا ما علوا تتبيرا। जेकॾहिं तव्हां भलाई कंदो त तव्हां पंहिंजे लाइ भलो कंदो ऐं जेकॾहिं तव्हां बुरो कंदो त तव्हांजे जानियुनि लाइ ई हूंदो। पोइ जॾहिं 2 भेरे जो वाइदो आयो त जीअं उहे तव्हांजो मुंहुं बिगाड़े छॾनि ऐं त जीअं मस्जिद में दाख़िल थी वञनि जीअं पहिरियों भेरो इन में दाख़िल थिया हुआ ऐं जंहिं बि शइ ते ग़ालिब थियनि उनखे तबाह ऐं बर्बाद करे छॾनि। عسى ربكم أن يرحمكم وإن عدتم عدنا وجعلنا جهنم للكافرين حصيرا। क़रीब आहे जो तव्हांजो रब तव्हां ते रहम फरमाए ऐं जेकॾहिं तव्हां वरी ॿीहर शरारत कंदो त असां ॿीहर सज़ा ॾींदासीं ऐं असां जहन्नम खे काफ़िरनि जे लाइ क़ैद खानो बणायो आहे। إن
هذا القرآن يهدي للتي هي أقوم ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا كبيرا. बेशक ही क़ुरान उहा वाट ॾेखारे थो जेका सभ खां सिधी आहे ऐं नेक अमल करण वारनि मोमिननि खे ख़ुशख़बरी ॾींदो आहे त उन्हनि लाइ घणो वॾो सवाब आहे. وأن الذين لا يؤمنون بالآخرة أعتدنا لهم عذابا أليما. ऐं ही त जेकी आख़िरत ते ईमान नथा आणनि असां इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे. ويدعو الإنسان بالشر دعاءه بالخير وكان الإنسان عجولا. ऐं कॾहिं इंसान बुराई जी दुआ कंदो आहे जीअं उहो भलाई जी दुआ कंदो आहे ऐं इंसान वॾो जल्दबाज़ आहे. وجعلنا الليل والنهار آيتين فمحونا آية الليل وجعلنا آية النهار مبصرة لتبتغوا فضلا من ربكم ولتعلموا عدد السنين والحساب وكل شيء فصلناه تفصيلا. ऐं असां राति ऐं ॾींहं खे ॿ निशानियूं ठाहियूं पोइ असां राति जी निशानी मिटायल ऐं ॾींहं जी निशानी ॾेखारींदड़ बणाई त जीअं तव्हां पंहिंजे रब जी भलाई तलाश करियो ऐं जीअं तव्हां सालनि जी ॻणप ऐं हिसाब ॼाणो ऐं असां हर शइ खे ख़ूब जुदा जुदा तफ़सील सां बयान करे छॾियो. وكل إنسان ألزمناه طائره في عنقه ونخرج له يوم القيامة كتابا يلقاه منشورا. ऐं हर इंसान जी क़िस्मत असां उन जी गिचीअ में लटकाए छॾी ऐं असां उन जे वास्ते क़यामत जे ॾींहुं हिकु आमाल नामो कढंदासीं जंहिंखे उहो खुलियल ॾिसंदो. اقرأ كتابك كفى بنفسك اليوم عليك حسيبا. फरमायो वेंदो त पढ़ पंहिंजो आमाल नामो अॼु पंहिंजे हिसाब करण जे वास्ते तूं पाण ई काफ़ी आहीं. من اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فإنما يضل عليها ولا تزر وازرة وزر أخرى وما كنا معذبين حتى نبعث رسولا. जंहिं हिदायत हासिल कई उन पंहिंजे फ़ाइदे लाइ हिदायत हासिल कई ऐं जेको गुमराह थियो उहो पंहिंजे ई बुराई जे वास्ते गुमराह थियो ऐं को बि बार खणंदड़ साह ॿिए जो बार न खणंदो ऐं असां कंहिंखे अज़ाब करण वारा न आहियूं जेसि ताईं जो रसूल न मोकिलियूं. وإذا أردنا أن نهلك قرية أمرنا متر فيها ففسقوا فيها فحق عليها القول فدمرناها تدميرا. ऐं जॾहिं असां कंहिं ॻोठ खे हलाक करण चाहींदा आहियूं त असां उन जी ख़ुशहाल माण्हुनि खे अहकाम मोकिलींदा आहियूं पोइ उहे इन में नाफ़रमानी कंदा आहिनि पोइ उन ॻोठ ते ॻाल्हि पूरी थी वेंदी आहे त असां उन खे तबाह ऐं बर्बाद करे छॾींदा आहियूं. وكم أهلكنا من القرون من بعد نوح وكفى بربك بذنوب عباده خبيرا بصيرا. ऐं असां नूह खां बाद केतिरियूं ई क़ौमूं हलाक करे छॾियूं ऐं तव्हांजो रब
पंहिंजे बाननि जे गुनाहनि जी घणी ख़बर रखण वारो आहे, ॾिसण वारो आहे। من كان يريد العاجلة عجلنا له فيها ما نشاء لمن نريد ثم جعلنا له جهنم يصلاها مذموما مدحورا जेको जल्दी वारी दुनिया चाहे थो त असां जंहिंखे चाहियूं था उन जे लाइ दुनिया में जेको चाहींदा आहियूं जल्दी ॾेई छॾींदा आहियूं, पोइ असां उन जे लाइ जहन्नम ठाहे रखी आहे जंहिंमें उहो ख्वार मरदूद थी दाख़िल थींदो। ومن أراد الآخرة وسعى لها سعيها وهو مؤمن فأولئك كان سعيهم مشكورا ऐं जेको आख़िरत घुरे थो ऐं उन जे लाइ अहिड़ी कोशिश कंदो आहे जहिड़ी करणु खपे ऐं उहो ईमान वारो बि हुजे त ही उहे माण्हू आहिनि जिन जी कोशिश जी क़दर कई वेंदी। كلا نمد هؤلاء وهؤلاء من عطاء ربك وما كان عطاء ربك محظورا असां तुंहिंजे रब जी अता सां हिन दुनिया जे तलबगारनि ऐं उन्हनि आख़िरत जे तलबगारनि सभिनी जी मदद कंदा आहियूं ऐं तुंहिंजे रब जी अता ते का पाबंदी न आहे। انظر كيف فضلنا بعضهم على بعض وللآخرة أكبر درجات وأكبر تفضيلا ॾिस असां इन्हनि मां हिकिड़नि खे ॿियनि ते कीअं फज़ीलत ॾिनी ऐं बेशक आख़िरत दर्जनि में सभ खां वॾी ऐं फज़ीलत में सभ खां मथे आहे। لا تجعل مع الله إلها آخر فتقعد مذموما مخذولا ए ॿुधंदड़ अल्लाह सां ॿियो ख़ुदा न बणाए न त ख्वार ऐं बेमददगार थी वेठो रहंदे। وقضى ربك ألا تعبدوا إلا إياه وبالوالدين إحسانا إما يبلغن عندك الكبر أحدهما أو كلاهما فلا تقل لهما أف ولا تنهرهما وقل لهما قولا كريما ऐं तुंहिंजे रब हुकुम फरमायो त इन खां सवाइ कंहिं ॿिए जी इबादत न करियो ऐं माउ पीउ सां चङो सलूक करियो। जॾहिं तुंहिंजे साम्हूं इन्हनि मां हिकिड़ो या ॿई पोढ़ाइप खे पहुची वञनि त उन्हनि खे उफ़ ताईं न चइजा ऐं इन्हनि खे न झिड़कजा ऐं इन्हनि सां नरम ताज़ीम वारी ॻाल्हि ॻाल्हाइजा। واخفض لهما جناح الذل من الرحمة وقل رب ارحمهما كما ربياني صغيرا ऐं इन्हनि जे वास्ते आजिज़ी जा पर विछाए नरम दिलीअ सां ऐं दुआ कर त ए मुंहिंजा रब तूं इन्हनि ॿिन्ही ते रहम कर जीअं जो इन्हनि ॿिन्ही मूंखे नंढपिण में पालियो। ربكم أعلم بما في نفوسكم إن تكونوا صالحين فإنه كان للأوابين غفورا तव्हांजो रब खूब ॼाणे थो जेको तव्हांजे दिलनि में आहे। जेकॾहिं तव्हां लाइक़ थियो त बेशक उहो तौबा कंदड़नि खे बख़्शण वारो आहे। وآت ذا القربى حقه والمسكين وابن السبيل ولا تبذر تبذيرا ऐं माइटनि खे उन्हनि जो हक़ ॾियो ऐं मिस्कीन ऐं मुसाफ़िर खे बि ॾियो ऐं अजायो ख़र्च न कयो। إن المبذرين كانوا
إخوان الشياطين وكان الشيطان لربه كفورا बेशक अजायो ख़र्च करण वारा शैतान जा भाउर आहिनि ऐं शैतान पंहिंजे रब जो वॾो नाशुक्रो आहे وإما تعرضن عنهم ابتغاء رحمة من ربك ترجوها فقل لهم قولا ميسورا ऐं जेकॾहिं तूं पंहिंजे रब जी रहमत जे इंतज़ार में जंहिंजी तोखे उमीद आहे इन्हनि खां मुंहुं फेरी त इन्हनि सां सोली ॻाल्हि कर ولا تجعل يدك مغلولة إلى عنقك ولا تبسطها كل البسط فتقعد ملوما محسورا ऐं पंहिंजो हथ पंहिंजे गिचीअ सां बदल न रख ऐं न ई पूरी तरह सां खोले छॾ जो पोइ मलामत में हसरत में वेठो रहिजी वञी إن ربك يبسط الرزق لمن يشاء ويقدر إنه كان بعباده خبيرا بصيرا बेशक तुंहिंजो रब जंहिंजे वास्ते चाहींदो आहे रिज़्क़ खोले छॾींदो आहे ऐं तंग करे छॾींदो आहे बेशक उहो पंहिंजे बाननि जे खूब ख़बर रखण वारो ॼाणण वारो आहे ولا تقتلوا أولادكم خشية إملاق نحن نرزقهم وإياكم إن قتلهم كان خطأ كبيرا ऐं सुञाईअ जे ख़ौफ़ खां पंहिंजी औलाद खे क़त्ल न करियो असां इन्हनि खे बि रिज़्क़ ॾींदासीं ऐं तव्हां खे बि बेशक इन्हनि खे क़त्ल करण वॾो गुनाह आहे ولا تقربوا الزنا إنه كان فاحشة وساء سبيلا ऐं बदकारी जे करीब न वञो बेशक इहा बेहयाई आहे ऐं निहायत ई बुरी वाट आहे ولا تقتلوا النفس التي حرم الله إلا بالحق ومن قتل مظلوما فقد جعلنا لوليه سلطانا فلا يسرف في القتل إنه كان منصورا ऐं जंहिं साह जी अल्लाह इज़त रखी आहे उन खे नाहक क़त्ल न करियो ऐं जेको नाहक मारियो वञे पोइ बेशक असां उन जे वारिस खे ताक़त ॾिनी आहे त उहो वारिस क़त्ल जो बदिलो वठण में हद खां न वधे बेशक उन जी मदद थियणी आहे ولا تقربوا مال اليتيم إلا بالتي هي أحسن حتى يبلغ أشده وأوفوا بالعهد إن العهد كان مسؤولا ऐं यतीम जे माल जे वेझो न वञो पर इन वाट सां जेका सभ खां चङी आहे एसि ताईं जो उहो पंहिंजी जवानी खे पहुची वञे ऐं वादो पूरो करियो बेशक वादे जे बारे में पुछा थियणी आहे وأوفوا الكيل إذا كلتم وزنوا بالقسطاس المستقيم ذلك خير وأحسن تأويلا ऐं जॾहिं माप करियो त पूरो पूरो तोरे ॾियो ऐं सिधी तराज़ी सां तोरे ॾियो इहो बहितर आहे ऐं नतीजे जे एतबार खां सुठो आहे ولا تقف ما ليس لك به علم إن السمع والبصر والفؤاد كل أولئك كان عنه مسؤولا ऐं इन ॻाल्हि जे पुठियां न पओ जंहिंजी तोखे ॼाण न आहे बेशक कन ऐं अखि ऐं दिल इन्हनि सभिनी खां पुछा थियणी आहे
ولا تمش في الأرض مرحا إنك لن تخرق الأرض ولن تبلغ الجبال طولا ऐं ज़मीन में आकड़जी न हल, बेशक तूं ज़मीन खे हरगिज़ चीरे न सघंदे ऐं हरगिज़ जबलनि जी चोटीअ खे न पहुची सघंदे। كل ذلك كان سيئه عند ربك مكروها हिननि समूरनि कमनि मां जेकी बुरा कम आहिनि उहे तुंहिंजे रब जे वेझो नापसंद आहिनि। ذلك مما أوحى إليك ربك من الحكمة ولا تجعل مع الله إلها آخر فتلقى في جهنم ملوما مدحورا ही वही जी उन हिकमत वारियुनि ॻाल्हियुनि मां आहिनि जेकी तुंहिंजे रब तुंहिंजे तरफ़ मोकिलियूं आहिनि। ऐं ए ॿुधंदड़, तूं अल्लाह सां ॿियो माबूद न बणाए, न त तोखे मलामत कयल मरदूद करे जहन्नम में विधो वेंदो। أفأصفاكم ربكم بالبنين واتخذ من الملائكة إناثا إنكم لتقولون قولا عظيما छा तव्हांजे रब तव्हांजे लाइ पुट चूंडे वरिता ऐं पंहिंजे लाइ मलाइकनि मां धीअरूं बणाई? बेशक तव्हां तमामु वॾी ॻाल्हि करियो था। ولقد صرفنا في هذا القرآن ليذكروا وما يزيدهم إلا نفورا ऐं बेशक असां हिन क़ुर में हर नमूने सां बयान फरमायो आहे जो उहे सम्झनि ऐं ही सम्झाइण इन्हनि जे परे थियण खे ई वधाए रहियो आहे। قل لو كان معه آلهة كما يقولون إذا لابتغوا إلى ذي العرش سبيلا अव्हां फरमायो, जीअं काफ़िर चई रहिया आहिनि, अहिड़ी तरह जेकॾहिं अल्लाह सां गॾु ॿिया माबूद हुजनि हा तॾहिं त उहे अर्श जे मालिक जी तरफ़ को रस्तो ॻोल्हे लहनि हा। سبحانه وتعالى عما يقولون علوا كبيرا उहो ज़ालिमनि जी ॻाल्हि खां पाक ऐं वॾो बुलंद आहे। تسبح له السماوات السبع والأرض ومن فيهن وإن من شيء إلا يسبح بحمده ولكن لا تفقهون تسبيحهم إنه كان حليما غفورا सत ई आसमान ऐं ज़मीनूं ऐं जेकी मख़लूक इन जे दरमियान आहे सभु उन जी पाकाई बयान कनि था ऐं का बि शइ अहिड़ी न आहे जेका उन जे हमद बयान करण सां गॾु उन जी पाकाई बयान न कंदी हुजे। पर तव्हां माण्हू इन्हनि शयुनि जी तस्बीह खे नथा सम्झो, बेशक उहो हिलिम वारो बख़्शण वारो आहे। وَإِذَا قَرَأْتَ الْقُرْآنَ جَعَلْنَا بَيْنَكَ وَبَيْنَ الَّذِينَ لَا يُؤْمِنُونَ بِالْآخِرَةِ حِجَابًا مَسْتُورًا ऐं ए महबूब, जॾहिं अव्हां क़ुर पढ़ियो त असां अव्हां ते ऐं आख़िरत ते ईमान न आणण वारनि जे दरमियान हिकु लिकियल पर्दो करे छॾियो। وَجَعَلْنَا عَلَى قُلُوبِهِمْ أَكِنَّةً أَن يَفْقَهُوهُ وَفِي آذَانِهِمْ وَقْرًا وَإِذَا ذَكَرْتَ رَبَّكَ فِي الْقُرْآنِ وَحْدَهُ وَلَّوْا عَلَى أَدْبَارِهِمْ نُفُورًا ऐं असां इन्हनि जे दिलनि ते पर्दा विझी छॾिया आहिनि त जीअं इहे हिन क़ुर खे न सम्झनि ऐं इन्हनि जे कननि में त्राट विझी छॾियो। ऐं जॾहिं अव्हां क़ुर में पंहिंजे अकेले रब जो ज़िक्र कंदा आहियो
त उहे काफ़िर नफ़रत कंदे पुठी ॾेई भॼनि था। نحن أعلم بما يستمعون به إذ يستمعون إليك وإذ هم نجوى إذ يقول الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا असां खूब ॼाणूं था त जॾहिं उहे अव्हां जी तरफ़ कन लॻाए ॿुधनि था त उहे इन्हनि खे छो ॿुधनि था। ऐं जॾहिं उहे पाण में मशवरो कंदा आहिनि, जॾहिं ज़ालिम चवंदा आहिनि तव्हां त सिर्फ़ हिकु अहिड़े मर्द जी पैरवी करे रहिया आहियो जंहिं ते जादू थियल आहे। انظر كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا ॾिसो इन्हनि अव्हां जे लाइ कहिड़ा मिसाल बयान कया आहिनि, पोइ ही गुमराह थिया, तंहिं करे रस्तो नथा लही सघनि। وقالوا أإذا كنا عظاما ورفاتا أإنا لمبعوثون خلقا جديدا ऐं उन्हनि चयो छा असां जॾहिं हॾियूं ऐं ज़रा ज़रा थी वेंदासीं पोइ छा सचमुच नवां सवां ठही उथारिया वेंदासीं। قل كونوا حجارة أو حديدا अव्हां फरमायो त भली पत्थर या लोह थी वञो أو خلقا مما يكبر في صدوركم فسيقولون من يعيدنا قل الذي فطركم أول مرة فسينغضون إليك رؤوسهم ويقولون متاه قل عسى أن يكون قريبا या ॿी का मखलूक जेका तव्हांजे ख़्याल में वॾी हुजे तॾहिं बि उथारिया वेंदो, सो हाणे चवंदा असांखे वरी केरु पैदा कंदो। अव्हां फरमायो उहो ई जंहिं तव्हांखे पहिरें भेरे पैदा कयो। सो हाणे अव्हां जी तरफ़ ताजुब मां पंहिंजो मथो लोॾे चवंदा ही कॾहिं थींदो। अव्हां फरमायो थी सघे थो त ही वेझो ई हुजे। يوم يدعوكم فتستجيبون بحمده وتظنون إن لبثتم إلا قليلا जंहिं ॾींहुं उहो तव्हांखे सॾींदो त तव्हां उन जी हमद कंदे जवाब ॾींदो ऐं तव्हां सम्झंदो त तव्हां बिल्कुलु थोरो अरसो रहिया आहियो। وقل لعبادي يقولوا التي هي أحسن إن الشيطان ينزغ بينهم إن الشيطان كان للإنسان عدوا مبينا ऐं ए महबूब अवां मुंहिंजे बाननि खे फरमायो त उहे अहिड़ी ॻाल्हि कनि जेका सभ खां चङी हुजे। बेशक शैतान माण्हुनि जे विच में फसाद विझी छॾींदो आहे। बेशक शैतान इंसान जो खुलियल दुश्मन आहे। ربكم أعلم بكم إن يشأ يرحمكم أو إن يشأ يعذبكم وما أرسلناك عليهم وكيلا तव्हांजो रब तव्हांखे खूब ॼाणे थो। उहो जेकॾहिं चाहे त तव्हां ते रहम करे या जेकॾहिं चाहे त तव्हांखे अज़ाब ॾे, ऐं असां अव्हां खे इन्हनि ते वकील बणाए न मोकिलियो। وربك أعلم بمن في السماوات والأرض ولقد فضلنا بعض النبيين على بعض وآتينا داود زبورا ऐं अव्हां जो रब खूब ॼाणे थो जेको आसमाननि ऐं ज़मीन में आहे। ऐं बेशक असां हिकिड़नि नबियुनि खे ॿियनि ते फज़ीलत ॾिनी ऐं असां दाऊद खे ज़बूर अता फरमायो। قل ادعوا الذين زعمتم من دونه فلا يملكون كشف الضر عنكم ولا تحويلا अव्हां फरमायो पुकारियो उन्हनि खे जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ माबूद सम्झंदा आहियो,
त इहे तव्हां खां तकलीफ़ टाइण जो अख़्तियार नथा रखनि ऐं न इन खे फेरण जो अख़्तियार रखनि था। أولئك الذين يدعون يبتغون إلى ربهم الوسيلة أيهم أقرب ويرجون رحمته ويخافون عذابه إن عذاب ربك كان محظورا उहे मक़बूल बाना जिन जी ही काफ़िर इबादत कंदा आहिनि इहे पाण ई पंहिंजे रब जी तरफ़ वसीलो ॻोल्हींदा आहिनि त इन्हनि में केरु घणो मुक़र्रब आहे। उहे अल्लाह जी रहमत जी उमीद रखंदा आहिनि ऐं उन जे अज़ाब खां डिॼंदा आहिनि। बेशक अव्हां जे रब जो अज़ाब डिॼण जी शइ आहे। وإن من قرية إلا نحن مهلكوها قبل يوم القيامة أو معذبوها عذابا شديدا كان ذلك في الكتاب مسطورا ऐं को बि ॻोठ न आहे पर ही त असां उन खे क़यामत जे ॾींहं खां अॻे तबाह करे छॾींदासीं या उन खे सख़्त अज़ाब ॾींदासीं। ही किताब में लिखियल आहे। وما منعنا أن نرسل بالآيات إلا أن كذب بها الأولون وآتينا ثمود الناقة مبصرة فظلموا بها وما نرسل بالآيات إلا تخويفا ऐं असां खे निशानियूं मोकिलण खां सिर्फ़ उन शइ रोके रखियो त इन्हनि निशाननि खे अॻियनि माण्हुनि कूड़ो कयो ऐं असां समूद खे ॾाची वाज़े निशानी ॾिनी त इन्हनि उन ते ज़्यादती कई ऐं असां निशानियूं डिॼाइण लाइ मोकिलींदा आहियूं। وَإِذْ قُلْنَا لَكَ إِنَّ رَبَّكَ أَحَاطَ بِالنَّاسِ وما جعلنا الرؤيا التي أريناك إلا فتنة للناس والشجرة الملعونة في القرآن ونخوفهم فما يزيدهم إلا طغيانا كبيرا ऐं जॾहिं असां अव्हां खे फरमायो बेशक समूरा माण्हू अव्हां जे रब जे काबू हेठि आहिनि ऐं असां जेको अव्हां खे ॾेखारियो उन खे माण्हुनि जे वास्ते आज़माइश बणाए छॾियो ऐं उन वण खे बि जंहिं ते क़ुर में लानत कई वई आहे ऐं असां उन्हनि खे ड्रेजारींदा आहियूं त ही ड्रेजाइण उन्हनि जी वॾी सरकशी में वधारो करे छॾींदो आहे। وَإِذْ قُلْنَا لِلْمَلَائِكَةِ اسْجُدُوا لِآدَمَ فَسَجَدُوا إِلَّا إِبْلِيسَ قَالَ أَأَسْجُدُ لِمَنْ خَلَقْتَ طِينًا ऐं यादि करियो जॾहिं असां मलाइकनि खे हुकुम ॾिनो त आदम खे सजदो कयो पोइ उन्हनि समूरनि सजदो कयो सिवाइ इब्लीस जे। उन चयो छा मां उन खे सजदो कयां जंहिंखे तो मिट्टी मां बणायो। قال أرأيتك هذا الذي كرمت علي لئن أخرتني إلى يوم القيامة لأحتنكن ذريته إلا قليلا चवण लॻो भला ॾिस त जंहिंखे तो मूंखां वधीक इज़त वारो कयो जेकॾहिं तूं मूंखे क़यामत ताईं मोहलत ॾिनी त ज़रूर मां कुझु माण्हुनि खां सवाइ इन जी औलाद खे पीही रखंदुसि। قال اذهب فمن تبعك منهم فإن جهنم جزاؤكم جزاء موفورا अल्लाह फरमायो परे थी पोइ उन्हनि मां जेको तुंहिंजी पैरवी कंदो त बेशक जहन्नम तव्हां समूरनि जी भरपूर सज़ा आहे।
واستفزز من استطعت منهم بصوتك وأجلب عليهم بخيلك ورجلك وشاركهم في الأموال والأولاد وعدهم وما يعدهم الشيطان إلا غرورا ऐं तूं पंहिंजे आवाज़ जे ज़रिए जंहिंखे वरगलाइण चाहीं थो वरगलाए छॾ ऐं उन्हनि ते पंहिंजनि सवारनि ऐं प्यादनि जे ज़रिए मथनि काह कर ऐं मालनि ऐं औलाद में तूं इन्हनि जो शरीक थी वञ ऐं उन्हनि सां वाइदो कंदो रह ऐं शैतान इन्हनि सां ठगीअ जा ई वाइदा कंदो आहे إن عبادي ليس لك عليهم سلطان وكفى بربك وكيلا बेशक जेके मुंहिंजा बाना आहिनि उन्हनि ते तोखे का ताक़त न आहे ऐं तुंहिंजो रब काफ़ी कारसाज़ आहे ربكم الذي يزجي لكم الفلك في البحر لتبتغوا من فضله إنه كان بكم رحيما तव्हांजो रब उहो आहे जो तव्हांजे लाइ दरिया में ॿेड़ियूं जारी रखंदो आहे त जीअं तव्हां संदसि फज़ल तलाश करियो बेशक उहो तव्हां ते महिरबान आहे وإذا مسكم الضر في البحر ضل من تدعون إلا إياه فلما نجاكم إلى البر أعرضتم وكان الإنسان كفورا ऐं जॾहिं तव्हांखे दरिया में मुसीबत पहुचंदी आहे त अल्लाह खां सवाइ जिन जी तव्हां इबादत कंदा आहियो उहे समूरा गुम थी वेंदा आहिनि पोइ जॾहिं तव्हांखे ख़ुश्कीअ जी तरफ़ नजात ॾींदो आहे त तव्हां मुंहुं फेरे छॾींदा आहियो ऐं इंसान वॾो नाशुक्रो आहे أفأمنتم أن يخسف بكم جانب البر أو يرسل عليكم حاصبا ثم لا تجدوا لكم وكيلا छा तव्हां इन ॻाल्हि खां बेखौफ़ थी वियो जो अल्लाह तव्हां सां गॾु ख़ुश्कीअ जो किनारो ज़मीन में लटे छॾे या तव्हां ते पत्थर वसाए पोइ तव्हां पंहिंजे लाइ को बि हिमायती न लहो أم أمنتم أن يعيدكم فيه تارة أخرى فيرسل عليكم قاصفا من الريح فيغرقكم بما كفرتم ثم لا تجدوا لكم علينا به تبيعا या तव्हां इन ॻाल्हि खां बेखौफ़ थी वियो त उहो तव्हांखे ॿीहर दरिया में वठी वञे पोइ तव्हां ते जहाज़ टोड़ींदड़ तूफ़ान मोकिले त उहो तव्हांखे तव्हांजे कुफुर जे सबबु ॿोड़े छॾे पोइ तव्हां पंहिंजे लाइ को बि अहिड़ो न लहो जेको असां खां को मुतालबो करे सघे ولقد كرمنا بني آدم وحملناهم في البر والبحر ورزقناهم من الطيبات وفضلناهم على كثير ممن خلقنا تفضيلا बेशक असां औलाद आदम खे इज़त ॾिनी ऐं उन्हनि खे ख़ुश्की ऐं दरियाहनि में सवार कयो ऐं उन्हनि खे पाक शयुनि जी रोज़ी ॾिनी ऐं इन्हनि खे पंहिंजी घणी मख़लूक़ ते तमामु घणी फज़ीलत ॾिनी يوم ندعو كل أناس بإمامهم فمن أوتي كتابه بيمينه فأولئك يقرؤون كتابهم ولا يظلمون فتيلا यादि कयो जंहिं ॾींहुं असां हर जमात खे उन जे इमाम सां गॾु सॾींदासीं त जंहिंखे उन जो अमलनामो सॼे हथ में ॾिनो वेंदो त उहे माण्हू पंहिंजो लिखियो पढ़ंदा ऐं उन्हनि ते हिकु धागे जे बराबरि बि ज़ुल्म न कयो वेंदो
ومن كان في هذه أعمى فهو في الآخرة أعمى وأضل سبيلا ऐं जेको हिन हयातीअ में अंधो थींदो उहो आख़िरत में बि अंधो थींदो ऐं उहो अञा वधीक गुमराह थींदो وإن كادوا ليفتنونك عن الذي أوحينا إليك لتفتري علينا غيره وإذا لاتخذوك خليلا ऐं काफ़िर त चाहिनि पिया त अव्हां खे इन वहीअ खां हटाइनि जेका असां अव्हां ॾे मोकिली आहे त जीअं अव्हां असां ॾे वही खां सवाइ ॿी ॻाल्हि मनसूब कयो ऐं उन वक़्तु हू अव्हां खे घाटो दोस्त बणाए छॾीनि ولولا أن ثبتناك لقد كدت تركن إليهم شيئا قليلا ऐं जेकॾहिं असां अव्हां खे साबित कदम न रखूं हा त क़रीब हो जो अव्हां इन्हनि जी तरफ़ थोरो झुकी पओ हा إذا لأذقناك ضعف الحياة وضعف الممات ثم لا تجد لك علينا نصيرا ऐं जेकॾहिं ईअं हुजे हा त असां तोखे दुनिया जी ज़िंदगी में ॿीणी सज़ा ऐं मौत खां पोइ ॿीणी सज़ा जो मज़ो चखायूं हा त तूं असांजे आॾो पंहिंजो को मददगार न लहे हा وإن كادوا ليستفزونك من الأرض ليخرجوك منها وإذا لا يلبثون خلافك إلا قليلا ऐं बेशक क़रीब हो जो अव्हां जा पेर थड़काइनि हा त जीअं अव्हां खे उतां कढी छॾनि ऐं जेकॾहिं ईअं हुजे हा त उहे अव्हां जे पुठियां थोरी ई देर बीहनि हा سنة من قد أرسلنا قبلك من رسلنا ولا تجد لسنتنا تحويلا जी असांजे उन्हनि रसूलनि जो तरीक़ो रहियो जिन खे असां अव्हां खां अॻ में मोकिलियो अवीं असांजे कानून में का तब्दीली न ॾिसंदो أقم الصلاة لدلوك الشمس إلى غسق الليل وقرآن الفجر إن قرآن الفجر كان مشهودا नमाज़ क़ाइमु रख सिज लहण खां राति जी ऊंधाई ताईं ऐं सुबुह जो क़ुरान बेशक सुबुह जे क़ुरान में मलाइक हाज़िर थींदा आहिनि ومن الليل فتهجد به نافلة لك عسى أن يبعثك ربك مقاما محمودا ऐं राति जे कुझु हिसे में तहजुद पढ़ ही ख़ासि तुंहिंजे वास्ते ज़्यादा आहे क़रीब आहे त तोखे तुंहिंजो रब अहिड़ी जाइ ते बीहारींदो जिते समूरा तुंहिंजी तारीफ़ कनि وقل رب أدخلني مدخل صدق وأخرجني مخرج صدق واجعل لي من لدنك سلطانا نصيرا ऐं ए महबूब हिन तरह अर्ज़ कर त ए मुंहिंजा रब मूंखे पसंदीदा तरीक़े सां दाख़िल फरमाए ऐं मूंखे पसंदीदा तरीक़े सां कढ ऐं मूंखे पंहिंजे तरफ़ खां मददगार कुव्वत अता कर وقل جاء الحق وزهق الباطل إن الباطل كان زهوقا ऐं अव्हां फरमायो त हक़ आयो ऐं बातिल मिटी वियो बेशक बातिल खे मिटणो ई हो وننزل من القرآن ما هو شفاء ورحمة للمؤمنين ولا يزيد الظالمين إلا خسارا ऐं असां क़ुरान में उहा शइ नाज़िल कयूं था जेकी ईमान वारनि लाइ शफ़ा ऐं रहमत आहे ऐं इन सां ज़ालिमनि जो नुक़सान ई वधंदो आहे وإذا أنعمنا على الإنسان أعرض ونأى بجانبه
وإذا مسه الشر كان يئوسا ऐं जॾहिं असां इंसान ते अहसान कंदा आहियूं त उहो मुंहुं मोड़े छॾींदो आहे ऐं पंहिंजे तरफ़ खां परे हटी वेंदो आहे ऐं जॾहिं उनखे बुराई पहुचंदी आहे त ना उम्मीद थी वेंदो आहे قل كل يعمل على شاكلته فربكم أعلم بمن هو أهدى سبيلا अव्हां फरमायो सभु पंहिंजे पंहिंजे अंदाज़ ते कमु कंदा आहिनि त अव्हां जो रब खूब ॼाणे थो त केरु घणी सिधी वाट ते आहे ويسألونك عن الروح قل الروح من أمر ربي وما أوتيتم من العلم إلا قليلا ऐं अव्हां खां रूह जे मुतालिक़ पुछनि था अव्हां फरमायो रूह मुंहिंजे रब जे हुकुम मां हिकु शइ आहे ऐं ए इंसानो तव्हांखे थोरो ई इल्मु ॾिनो वियो ولئن شئنا لنذهبن بالذي أوحينا إليك ثم لا تجد لك به علينا وكيلا ऐं जेकॾहिं असां घुरूं हा त असां जेका अव्हां ॾे वही मोकिलींदा आहियूं उनखे खणी वञूं हा पोइ अव्हां पंहिंजे लाइ असांजे हुज़ूर में को बि वकील न लहो हा إلا رحمة من ربك إن فضله كان عليك كبيرا पर अव्हां जे रब जी रहमत ई आहे बेशक अव्हां जे मथां उन जो वॾो फज़ल आहे قل لئن اجتمعت الإنس والجن على أن يأتوا بمثل هذا القرآن لا يأتون بمثله ولو كان بعضهم لبعض ظهيرا अव्हां फरमायो जेकॾहिं माण्हू ऐं जिन समूरा हिन ॻाल्हि ते मुतफ़िक़ थी वञनि जो हिन क़ुर जे मिसल आणीनि त इन जहिड़ो न आणे सघंदा जेतोणीकि इन्हनि मां हिकिड़ा ॿियनि जा मददगार थियनि ولقد صرفنا للناس في هذا القرآن من كل مثل فأبى أكثر الناس إلا كفورا ऐं बेशक असां माण्हुनि लाइ हिन क़ुर में हर क़िस्म जो मिसाल बार बार बयानु फरमायो आहे पोइ घणनि माण्हुनि नाशुक्री करण खां सवाइ न मञियो وقالوا لن نؤمن لك حتى تفجر لنا من الأرض ينبوعا ऐं उन्हनि चयो असां कॾहिं बि तव्हां ते ईमान न आणींदासीं एसि ताईं जो तूं असांजे लाइ ज़मीन मां को चश्मो वहाए أو تكون لك جنة من نخيل وعنب فتفجر الأنهار خلالها تفجيرا या तुंहिंजे वास्ते खजुनि ऐं अंगूरनि जो को बाग हुजे पोइ तूं हुन जे विच में खूब नहरूं जारी करे छॾे أو تسقط السماء كما زعمت علينا كسفا أو تأتي بالله والملائكة قبيلا या तूं असां ते आसमान टुकड़ा टुकड़ा करे केराए छॾीं जीअं तो चयो आहे या अल्लाह ऐं मलाइकनि खे असांजे साम्हूं वठी अच أو يكون لك بيت من زخرف أو ترقى في السماء ولن نؤمن لرقيك حتى تنزل علينا كتابا نقرأه قل سبحان ربي هل كنت إلا بشرا رسولا या तुंहिंजे लाइ को सोन जो घर हुजे या तूं आसमान ते चढ़ी वञ ऐं असां तुंहिंजे चढ़ी वञण ते बि हरगिज़ ईमान न आणींदासीं जेसि ताईं जो असां ते हिकु किताब न लाहीं जेको असां पढ़ूं अव्हां फरमायो मुंहिंजो रब पाक आहे
मां त सिर्फ़ अल्लाह जो मोकिलियल हिकु इंसान आहियां। وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى إلا أن قالوا أبعث الله بشرا رسولا ऐं माण्हुनि खे ईमान आणण खां इन्हनि वटि हिदायत अचण खां पोइ हिन ई ॻाल्हि मना करे रखियो आहे जो उहे चवनि था छा अल्लाह हिकु इंसान खे रसूल बणाए मोकिलियो। قل لو كان في الأرض ملائكة يمشون مطمئنين لنزلنا عليهم من السماء ملكا رسولا अवां फरमायो जेकॾहिं ज़मीन में मलाइक हुजनि हा जेकी इत्मीनान सां हलनि फिरनि हा त असां इन्हनि ते आसमान तां कंहिं मलाइक खे ई रसूल बणाए मोकिलियूं हा। قل كفى بالله شهيدا بيني وبينكم إنه كان بعباده خبيرا بصيرا अवां फरमायो मुंहिंजे ऐं तव्हांजे विच में अल्लाह काफ़ी शाहिद आहे बेशक उहो पंहिंजे बाननि जी ख़बर रखण वारो ॾिसण वारो आहे। ومن يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد لهم أولياء من دونه ونحشرهم يوم القيامة على وجوههم عميا وبكما وصما مأواهم جهنم كلما خبت زدناهم سعيرا ऐं अल्लाह जंहिंखे हिदायत ॾे उहो ई हिदायत माण वारो हूंदो आहे ऐं जिन खे उहो गुमराह करे त अव्हां कॾहिं बि इन्हनि जे वास्ते इन खां सवाइ कंहिंखे बि मददगार न लहंदे ऐं असां इन्हनि खे क़यामत जे ॾींहुं संदन मुंहुं भर उथारींदासीं हिन तरह त उहे अंधा ऐं गूंगा ऐं ॿोड़ा हूंदा उन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे जॾहिं बि विसामण लॻंदो त असां उनखे अञा वधीक भड़काईंदासीं। ذلك جزاؤهم بأنهم كفروا بآياتنا وقالوا أئذا كنا عظاما ورفاتا أئنا لمبعوثون خلقا جديدا ही इन्हनि जी सज़ा आहे हिन सबब जे करे त इन्हनि असांजे आयतुनि जो इनकार कयो ऐं चवण लॻा छा जॾहिं असां हॾा ऐं ज़रा ज़रा थी वेंदासीं त छा असांखे नए सर बढ़ाए उथारियो वेंदो। أولم يروا أن الله الذي خلق السماوات والأرض قادر على أن يخلق مثلهم وجعل لهم أجلا لا ريب فيه فأبى الظالمون إلا كفورا ऐं छा इन्हनि न ॾिठो त उहो अल्लाह जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया उहो इन ते क़ादिर आहे त इन्हनि माण्हुनि जियां ॿिया पैदा करे ऐं उन इन्हनि जे वास्ते हिकु वक़्तु मुक़ररु करे रखियो आहे जंहिं में को शक न आहे सो ज़ालिम नथा मञनि सवाइ नाशुक्री करण जे। قل لو أنتم تملكون خزائن رحمة ربي إذا لأمسكتم خشية الإنفاق وكان الإنسان قتورا अवां फरमायो जेकॾहिं तव्हां माण्हू मुंहिंजे रब जी रहमत जे खज़ाननि जा मालिक हुजो हा त ख़र्च थी वञण जे ख़ौफ़ खां तव्हां इन्हनि खे बि बंदि करे रखो हा ऐं इंसान वॾो कंजूस आहे। ولقد آتينا موسى 9 آيات بينات فاسأل بني إسرائيل إذ جاءهم
فاسأل بني إسرائيل إذ جاءهم فقال له فرعون إني لأظنك يا موسى مسحورا ऐं बेशक असां मूसा खे 9 रोशन निशानियूं ॾिनियूं। सो बनी इसराइल खां पुछ जॾहिं मूसा इन्हनि वटि तशरीफ़ खणी आयो त फिरौन उन खे चयो, ऐ मूसा, बेशक मां त ही ख़्याल कयां थो त तो ते जादू कयल आहे। قال لقد علمت ما أنزل هؤلاء إلا رب السماوات والأرض بصائر وإني لأظنك يا فرعون مثبورا फरमायाऊं, यकीनन तू खूब ॼाणी थो त हिन निशानियुनि खे नसीहतूं करे आसमाननि ऐं ज़मीन जे रब ई नाज़िल फरमायो आहे। ऐं ए फिरौन, मां ख़्याल कयां थो त तूं ज़रूर तबाह थियण वारो आहीं। فأراد أن يستفزهم من الأرض فأغرقناه ومن معه جميعا पोइ फिरौन चाहियो त बनी इसराइल खे ज़मीन मां कढी छॾे। पोइ असां उन खे ऐं उन जे साथियुनि खे ॿोड़े छॾियो। وقلنا من بعده لبني إسرائيل اسكنوا الأرض فإذا جاء وعد الآخرة جئنا بكم لفيفا ऐं उन खां पोइ असां बनी इसराइल खे फरमायो, हिन ज़मीन में रहो, सो जॾहिं आख़िरत जो वाइदो ईंदो त असां तव्हां सभिनी खे गॾे आणींदासीं। وبالحق أنزلناه وبالحق نزل وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا ऐं असां क़ुर खे हक़ सां ई लाथो ऐं हक़ सां गॾु ई लथो। ऐं असां तोखे न मोकिलियो पर ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ख़ौफ़ ॿुधाईंदड़ करे। وقرآنا فرقناه لتقرأه على الناس على مكث ونزلناه تنزيلا ऐं क़ुर खे असां जुदा जुदा करे लाथो त जीअं अवां इन खे माण्हुनि ते आहिस्ते आहिस्ते करे पढ़ो, ऐं असां इन खे थोरो थोरो करे लाथो। قل آمنوا به أو لا تؤمنوا إن الذين أوتوا العلم من قبله إذا يتلى عليهم يخرون للأذقان سجدا अवां फरमायो, ऐ इंसानो, तव्हां हिन क़ुर ते ईमान आणियो या न आणियो, बेशक जिन माण्हुनि खे हिन खां अॻ में इल्मु ॾिनो वियो, जॾहिं हिननि जे साम्हूं हुन जी तिलावत कई वेंदी आहे त उहे खादीअ भर सजदे में किरी पवंदा आहिनि। ويقولون سبحان ربنا إن كان وعد ربنا لمفعولا ऐं चवंदा आहिनि त असांजो रब पाक आहे, बेशक असांजे रब जो वाइदो पूरो थियण वारो हो। ويخرون للأذقان يبكون ويزيدهم خشوعا ऐं उहे रोईंदे खादीअ भर किरंदा आहिनि। ऐं ही क़ुर इन्हनि जे दिलनि जी आजिज़ी खे अञा वधाए छॾींदो आहे। قل ادعوا الله أو ادعوا الرحمن أيما تدعوا فله الأسماء الحسنى ولا تجهر بصلاتك ولا تخافت بها وابتغ بين ذلك سبيلا अवां फरमायो, अल्लाह चई करे सॼो या रहमान चई करे सॼो, तव्हां जेको चई करे सॼो, समूरा चङा नाला उन्ही जा आहिनि। ऐं पंहिंजी नमाज़ में न आवाज़ खणो बुलंद कयो ऐं न बिल्कुलु हल्को कयो,
ऐं ॿिन्ही जे विचां वारो रस्तो तलाश कर। وقل الحمد لله الذي لم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك ولم يكن له ولي من الذل وكبره تكبيرا ऐं अव्हां चओ त समूरियूं तारीफ़ूं अल्लाह जे लाइ जंहिं पंहिंजे लाइ औलाद खे अख़्तियार न फरमायो ऐं बादशाही में को बि संदसि शरीक न आहे ऐं कमज़ोरी जे सबबु उन जो को मददगार न आहे ऐं उन जी चङी तरह वॾाई बयानु करियो।